तुम्हारा कई बेर जनम, कई बेर मरन, कई बेर विवाह, ये लीला भी कई बेर उल्टा पुल्टा, कई बेर ले युग परिवर्तन होय नहीं गुरुजी। हैं? त तुमन कहत हो रावण मरे नहीं कि कई बेर ले रावण मर गे, अउ आजकल तो रावण ह बाढ़त हे। रावण अतका बाढ़त भाई, भगवान कसम कहत हो, हमर कोती ना 200 फीट के रावण, अउ राम ह ओतकेच बड़े। आज के आदमी रावण ला बढ़ावत हे, 200 फीट के रावण, चलो रे, ए साल 300 फीट के रावण, यहाँ तक के भूपेश बघेल तको रावण बढ़ावत हे। जो ज्यादा ऊंचा रावण बाढ़ेगा, उसको इनाम मिलेगा। त राम ह ठेठर्रा हे। नहीं, अरे रावण बढ़ाने की जरूरत नहीं है, बढ़ाना है भाई तो गांव गांव में राम बढ़ाओ, राम बढ़ाओ, राम बढ़ाओ, राम बढ़ाओ। त हमन तो रावण ला बढ़ावत हन। अब का के रावण? पैरा भूसा के। 15 दिन गरवा खातिस तेला जला के रख डरे। वो खड्डा उड्डा ल खुसेर दे। कनिहा म एटम बम, ओमा एटम बम, घेंच में एटम बम, आँखी मन में एटम बम। ये रोगहा छरिया जाय कहत। वो रावण ला मारे ल काय होही रे, आजकल गली गली रावण घूमत हे। कई झन सीता ल ताकत हे। वो रावण के मुड़ी में एटम बम जला। हैं? बाहर के बहू बेटी ला गलत दृष्टि देखत ते रावण ला मार। उही ल तिलछुल में छे। तू, हाँ? कइसे बेटी? बड़े बड़े खड्डा ला असली रावण के ते नहीं बिगाड़ सकत हस, त पुतला के रावण जलावत हस। हाँ? आ कोन जलावत हे? ये टूरा मंधवा। ओला नहीं कहत होगा, मंधवा रावण जलाय ल गे, राम बन के ओकर मुख में राम के मुंह ले गोवा बस्सावत हे। हाँ? वो खुदे उंडत हे ते रावण ला मारही जी। हाँ? हाँ? टीपत हे, टीपत हे। हाँ, काला टीपबे रे। हाँ? हाँ? आखिरी म तहन दुनों झन बइठ के पियत हे, राम अउ रावण। लीला मजा आगे भाई, चल ढारबो कहत हे। त ओकरे दरी रावण मरही भाई, यूट्यूब वाला ले बता। हैं? हैं? रावण नहीं मरे, मारना है तो अपन अंदर के छिपे अहंकार, ईर्षा, द्वेष, घमंड रूपी रावण ला मार, अउ तोर आत्मा राम ला जगा, तोर आत्मा राम ला जगा, तब रावण हा मरही। अइसने मारे से कुछ होवय नहीं। सुने बैसाखिन, ई जगह हे का बैसाखिन हा? आगी बारे ल चल दे। ओक दुनिया त बरईच बुता चलत हे। हाँ, बारव रे मत, बुताए के कोशिश करव। सब बारत हे, सब जलावत हे। कइसे काकी? सांझ होगे तहन घर घर जलावत हे, परोसिन परोसी ल जलावत हे। ओकर काय जलत हे? तोर जलत हे। सियावर रामचंद्र की। अइसने एक झन नवा नवा ट्रैक्टर ले रहा हे भैया, नवा नवा, अउ ट्रैक्टर ला ओकर दुश्मन रिहिस होही कोनो, गांव म आटा बइठ तो रहिबे करथे, एकाध झन टेंशन ह रिहिस होही काकरो से, तो ओकर दुआरी म लेगय अपन नवा ट्रैक्टर ला चलावय। ओकर दुआरी म आतिस तहन टीटी, फेर लहुटा के लावय, फेर टीटी। दिन भर होगे भैया। ओला एक झन साधु पूछिस, "ते कइसे करथस रे? न ते गिट्टी डोहारत हस, न ते बोडल डोहारत हस, न खातू पालत हस। एकर दुआरी म आथस तहन टीटीट टीटीट करथस।" तो आदमी कहिथे, "ए सामने वाला मोर दुश्मन हे यार, मैं नवा ट्रैक्टर ले हंव ना, त आगू म चलावत हंव, जलही।" साधु कहिथे, "कतेक बेर होगे जलावत?" "6 घंटा होगे।" "त कतेक कन डीजल डराय रहे?" "30 लीटर।" टंकी ल झांकथे, 2 लीटर बांचे रहे। साधु कहिथे, वो जलिस कि तो डीजल जलिस। हैं? वो जलिस कि तेरा डीजल जला, बता। आदमी सुकुरदुम हो गे, कुर्री चुका गे। हैं? सुने काकी? सही कहे, किसी को जलाने से कोई जलता नहीं, आदमी का स्वयं का जलता है, स्वयं का जलता है, स्वयं का जलता है। काबर रावण बनाए, तोर घर के माटी तेल ले गिस, ए टूरा खड्डा ले गिस, ए सनफनल ले गिस, मैं पैसा म एटम बम ले गे, त रावण जलिस कि तोर जलिस? रावण जलिस कि तोर जलिस हो? बोल ना सुखबती, हमर जलिस कि नहीं? हैं? तो इसलिए निवेदन है, स्वीकार है, प्रार्थना निवेदन स्वीकार कीजिए माताओं, किसी को जलाने का प्रयास मत करो। हैं? है नहीं, नहीं का? 12 महीना म जलावत भारी। अब वो दे हे, हे हाँ, मोर बेटा राम ह मार के आहे कहिके आरती करत हे। ओकर गोसइन धरे राम ला उंडय झन कहिके। ए प्रभु नीन आरती करत हे। रावण मार के, रोगहा रावण मारी, खाय ल बइठे रहिथे, बिलई कूदथे त भागथे। तेन ह रावण ला मार डरही गा। सियावर रामचंद्र की जय। कइसे काकी? त वो समय रावण हा सीता के हरण कर, कई बेर लीला होगे बतात हंव ना। सीता के हरण करिस, अउ लेगत हे, खोजत कोन ह? राम लक्ष्मण खोजत हे दंडक वन में। तब शंकर भगवान कथे, ये ददा, ए हा अति विचित्र हरि चरित, जानहि परम सुजान हो रामा। ते मति मंद विमोह बस राम, हृदय धरहि कछु आन हो रामा। अति विचित्र हरि चरित्र, अउ जानहि परम सुजान। ते मति मंद विमोह बस, हृदय धरहि कछु आन। तै भगवान के लीला विचित्र आय नहीं काकी? अब विचित्र काला कथे? देख, तीन ठन होथे बेटी, एक चित्र, एक विचित्र, एक अति विचित्र। पढ़े लिखे बेटी मन सुनो बेटी हो, मैं तो तीन बेर 10वीं फेल हूँ, पेपर एक दिन में रामायण में चल दंव, दू पेपर ला देवावंव। अब मैं गणित में बहुत कमजोर रहंव, उही दिन रामायण में सुने वा? हाँ, फेर फाइनल करे हंव 10वीं में, तीन बेर फेल, तो फाइनल नहीं होगे? तो ते कहाँ जानू नहीं काकी? पढ़े लिखे बेटी बेटा मन थोड़ा ध्यान दुहू, काबर शिक्षा समाज आज के डेट में बेवकूफ नहीं बना सकत। पहिली के रामायण कहइया मन बेवकूफ बना दे, महाभारत पढ़इया मन बेवकूफ बना दे। हाँ, भीम के वहाँ गाड़ी असन मेछा का, भीम के मेछा डांड़ी असन रिहिस कहिके, अउ टीवी सीरियल में बिन मेछा के देखा दिस। तहान ओ पंडवानी गवइया मन तको मुड़ दिस। नहीं वा भाई, मेछा मेछा टाइप के रहिथे सूट। हाँ? अब मैं कहिहँव, माइक वाला के बक्सा अतका बड़ मेछा रिहिस कहिके। भाई, सूट करे के लइक ला गोठिया, बइठ, बइठ ना काकी। काकर लइका हे वो? कइसन रोवत दई? देख, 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 बिस्कुट धरावल। बोल, हाँ, लइका ल तुही मन संभाल सकथव। मार ना रोगहा ल, जादा रोवत हे। सियावर रामचंद्र की, चुप नहीं होवय ते मन बदाबद छरथे तको। ठीक करथे भाई, ये मन माई लोगिन मन, मैं पाँव परत हँव। तुमन ला पूरा हक हे लइका ल पीटे के, पूरा पीटे करा, अउ तें पीट देत त हम कइसे कइसे होएन तेला हम जानबो। लइका ल छरत हस कहिथे। हाँ, ठीक कहत हस, तें जानबे, मैं थोरे होए हँव। कइसे? तें जानबे कइसे बेटी? अब अपन मन भले लइका ल भका भक चरही, अ ते एक आध मुटका दे देबे ने, हाँ, तोर हाथ टूटत हे, हाँ, तोर हाथ ह छूटत हे। कइसे बेटी? अब एकर मन के मार खाना जायज हे यूट्यूब वाला भाई। काबर एमन मार खाए तेकर सेती मारथे। लइका ल पियाए के बेर मार खाए हो कि नहीं? पियातेच हे, टूरा लाते लात मारत हे। एक ठन हाथ में बाखा ल गोंज गोंज चरत हे, त मार खाए तेन ह कुचरहीच। कइसे मौसी? अब हमन पियाए रहितेन त हमन कुचरतेन का? कइसे को, हैं? हमन पियाए रहितेन त हमन चरतेन। काबर टूरा हमन ला मारे रहितिस। सियापति रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। आंसू निकल गे, बाप रे। कसम से मौसी, तुम्हर गांव जोरदार लागत, भगवान कसम। भले कम हो, फेर कमजोर नहीं हो। माँ से। हाँ, एती अभी मोर सर्वे ही एरिया में चलत हे। हाँ, कोनो गांव नहीं बांचत हे, रनपिट्टा चलत हे। अभी वो 20 तारीख के तिलई भाठा हूँ। हाँ, खपरीडीह खुर्द 21 के, इती जोरत रही आ रहे मोदी। इती के पैसा पोर चढ़थे भैया गो। मैं एती ल छोड़बे नहीं करों। सियावर रामचंद्र की जय। मैं लाइन धरे हूँ पूरा एरिया ला। शंकर भगवान की जय। अभी अभी वो बिलासपुर जांजगीर चांपा वाला मन हलाकान करत हे। ते ओती ल छोड़, ओती ल छोड़ किथे। मैं कहा, तुंहर कोती कंजूस हे भाई, उचकी के। 3 घंटा में वो दिन गे रहेंव बहिनी, 3 घंटा मात्र 7000 बस चढ़े रहिस हे। अब एती नहीं, 10-11 हो जाथे न रे। अब इहाँ कम संख्या हो तो 5.5 तक के आंकड़ा लगाए हैं। मतलब पब्लिक के ल भाई, हाँ, वो जो वो दिही ते अलग हे। सियावर रामचंद्र की। कहात होही रोगहा भैंसा बोलल चाहत। कहात होही नहीं था। ए दात के त हांसी मजाक ही त रामायण हे यार। मन ह सुख मिल गे रामायण। अब काला, सब राम सीता ला सबो जानत हे, कैसा कैसा हुआ सब जानथे। मन हांस गे अउ तुंहर उमर बाढ़ गे। तोला भी कोई टेंशन हे कोनो ला? अभी टेंशन नहीं है तो टेंशन लेने को न देने को हे नहीं। हाँ? त इही त असली हे रामायण भैया, अब कहाँ जाबे? मन ह सुख, तोर उमर ह बाढ़ गे। कइसे मौसी? तोला काहीं चिंता हे वो? एला दांत के चिंता हे, लगवा लेबे, मशीन आथे दू ठन। नहीं तो कइसे खेड़हा झींके एक बेर अलकरहा होवत होही। सियावर रामचंद्र की। खेड़हा झींकत होही, दाई तो वइसने कुछ नहीं बुलाक देवत होही। ए, मुनगा खाए के बेर हो। बोल वृंदावन बिहारी लाल की। ठाड़ ठाड़ चल देवत होही काकी। सियावर रामचंद्र की। मोला रोवासी आ जाथे रोगहा ला। हर हर। त बात के बात आ बहिनी, लइका मानिस वो, तोरे सेती ततका बेड़ा होइसे। सियावर रामचंद्र की जय। हैं? त देखे दाई, भगवान जनम ले हे, सीता ल खोजत हे। देखा, अलकरहा तीन चित्र हे, एक ठन चित्र, एक ठन विचित्र, अउ एक ठन अति विचित्र। चित्र काला किथे बेटी? ये दिखत हे। समझ आत नहीं? यह चित्र है, जो दिखता है समझ आता है भाई, वो चित्र है। अउ एक ठन दिखत हे, फेर समझ नहीं आय। कइसे? हीरो हीरोइन मन हा मोटरसाइकिल में सात मंजिल ले कूद दिस। हैं? हीरो हीरोइन मन मोटरसाइकिल में सात मंजिल ले कूद दिस रोगहा, फेर माड़ी नहीं फूटिस, न ओकर फटफटी टूटिस। त देखइया कथे, "वो काय ल पीथे रे? Mountain Dew?" Mountain Dew पीथे नहीं, अरे पहाड़ ले ओ पहाड़ कूदथे, देखथे नहीं। हाँ, वइसने मत करहू। हाँ, नहीं, माटी राख बन जाहू। सियावर रामचंद्र की जय। सही नहीं, तुमन प्रैक्टिस मत करहू। कई झन मन शक्तिमान पिक्चर आय रहिस फिल्म, उही ल देख देख के भांवर किंजरे छानी ऊपर। झन कर, कई झन सिरागे। सही हे गा? वो ह देखे के दिखथे भार, अइसे नइ करथे, वो गोल किंजरा। शक्तिमान, नहीं, शक्ति, शक्ति, शक्तिमान, अइसे करे दिख। हाँ, हाँ, वइसने ताय दाई, ते एकाध दिन तोर छानी में कूद के देखबे। शक्तिमान। खपरा सुद्धा निकालबे ते यार। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। हैं? त भगवान के लीला विचित्र आय नहीं। अरे दिखथे यार, फेर समझ नइ आय। सात मंजिल ले कूद दिस हीरो हीरोइन ह, तभो ले ओकर माड़ी फूटिस ना, ओकर फटफटी टूटिस। एक हो रे विचित्र, हाँ, एक ठन होथे अति विचित्र, जे बिल्कुल समझ आबे नइ करय। अब ले बता, ए गांव के नाम सिरसाही ना, कोन बसाय हे? भगवान, हे नी? भगवान बसाय हे, वो जानत हे कि सिरसाही इतना वर्ग किलोमीटर है। उसको मालूम है कि पूरे भारत से लेकर के ऑस्ट्रेलिया, विश्व, सात महाद्वीप को उसे मालूम है कि कितना भाग में जल है और कितना भाग में थल है और कितना भाग में जंगल है, कितना जानवर है, कितना मछली है, कितना पशु है। भगवान जानत कि नहीं जानत? जानबूझ के पूछत हे। अउ काला पूछत हे? देख, बड़ा विचित्र हे वो। मनखे ल पूछतिस त समझ आतिस। चिरई मन ला पूछय, देखे हस गो सुआ? मिट्ठू, सीता ल देखे हस? ओला तोला झन पूछ बेटी। ओ रखिया मखना के छानही म फरे राहय नहीं, तेहू ल पूछय, मखना, सीता ल देखे हस? रखिया, माता सीता ल देखे हस? लता ल पूछे नहीं गो। लता, डारा पाना, खग मृग श्रेणी, तुम देखो सीता मृग नैनी। देखे हव का पशु पक्षी? याद करना, काबर पूछिस बेटी? भगवान हा केवल मनखे भर ला नहीं पूछय, वो पूरा दुनिया के सब जीव ला पूछथे, सब जीव ला पूछथे, सब जीव ला पूछथे, उही ला ईश्वर कथे। सब ला पूछत हे, अति विचित्र हरि चरित्र, हैं? जेला सब ला पूछत हे, तेला छोड़ के ते आन जगह प्रार्थना सभा म जाबे, तोर ले बेवकूफ। कई झन आदमी मन आजकल इतना पागल हो गे भगवान कसम, कोनो कहि दिस दुहा अइसे हे कि नहीं, ओ गाय एक भेड़ी ल फेंके ते सबो कूद देते कुआं में। अभी कई झन मन नहीं, वह रुद्राक्ष बर सिहोर गे। वो रुद्राक्ष ल पहिरही तेकर बीपी नहीं बाढ़य किथे। बीपी ल तोर गोसाइन बढ़ावत हे, ते खुद बढ़ावत हस। खेत नहीं नींदाय, तोर बीपी बाढ़ही। तो टूरा के शादी नहीं होय, बीपी बाढ़ही, रुद्राक्ष कम कर दी। असली रुद्राक्ष तोर मन के शांति रूपी रुद्राक्ष ल पहिर ले, जो मिला है भगवान, जो दिया है, उसी में संतोष रह जाओ, तुम्हें कहीं जाने की जरूरत नहीं है, जाने की जरूरत नहीं है। निश्चित लिख के रख ले दाई, हैं? हमर कोती वहाँ शिवपुरी जाथे, वहाँ महादेव निकले हे, उहें के माटी ला के मुड़ी में लगावत हे, आधा एकड़ के माटी खना गे। किशनपुरी जाथे। त कसो पूछथंव, सिरसाही के महादेव ह, महादेव नो हे, सहादेव हे। इहाँ त बइठारे हो का? इहों महादेव हे का? इहों कर्मा माता हे का ना? ईमान से लिखित रूप में लिख लेना, कर्मा माता के जगह के धुर्रा ल भी लेके तोर घर में लगा दे, अगर तबीयत ठीक नहीं हुई तो मुझे कहना। त तोला एकर ऊपर विश्वास नहीं हे। हमला अपने के ऊपर विश्वास नहीं हे, हैं? तोर गांव के शीतला के माटी लेगच कि नहीं बता? तबीयत खराब हे, पहिली जमाना में बेटी बड़े-बड़े फोमसा माता आ जाय, शीतला के पानी में नहवावय अउ शीतला के माटी लेके लगावय, कइसनो तबीयत ठीक हो जाय, उही काम ला शुरू कर दव, देवी देवता खुश हो जाही, कहीं जाने की जरूरत नहीं है, कहीं जाने की जरूरत नहीं है। लिखित रूप में लिख के रख ले जी, तोर गांव में गंगा हे, तोर गांव मथुरा हे, तोर गांव काशी हे, अउ तोर गांव में सब चीज चारों धाम हे। तोर गांव के देवी देवता के पूजा कर ले बेटा, तोला कहीं जाए के जरूरत नहीं हे। हाँ, उहाँ जा कब, कब जा? अरे, एकाध दिन अस कटा गे, तोर पैसा मनमाने बकबकावत हे। धर 3000 धरे, तेला कहाँ फेंकबे? तेकर ले डोंगरगढ़ के सीढ़िया ल उतर जा, भजिया उजिया खा के आ जा, हो गे 3000, सिरा गे। उहों भी जाना चाहिए, काबर उहू तीर्थ स्थल है, देवी स्थल है, उसका अपमान नहीं करत हूँ। वहां भी जाना चाहिए। कोई भी तीर्थ का महत्व भी है। पानी पानी सब कहे, गंगा जल कुछ और है। तोर गांव के पानी पानी हे, वो है, पर गंगा जल इलाहाबाद के पानी ल बेटी कई साल ले भर के रख दे, खराब नहीं होवय। ये प्रमाण है, प्रमाण है, प्रमाण है। वहां भी जाना चाहिए, पर पहले अपने गांव में एक बेर प्रैक्टिकल करके देखो, ना होता है तब वहां जाओ। बोल सियावर रामचंद्र की जय। तो मैं एकरे सेती केहेंव बेटी, आप मन ला निवेदन करे, पाँव परत हूँ। देखो कितना बढ़िया बात किहिस। कथा ये विचित्र हे, खोजत हे। त भगवान का के लीला करत बेटी? नर लीला। अउ नर काला कथे? जानबूझ के पूछथे तेला मनुष्य कथे। जानबूझ के पूछथे तेला मनुष्य कथे। ते जानत हस नहीं, वो डोकरी गोबर सइतत हे। का करत हस दीदी? त गोबर के तसमई बनाई, छेने तो थोपी। त पूछत हे, काय करत हस दीदी? जानबूझ के पूछथे तेला मनखे कथे, कइसे कका? सामने वाला ल देखत हे, ये ढेरा आंटत हे। त बोल, काय करत हस काका? ये मनखे के स्वभाव हे। अब भगवान का के लीला करत बेटी, जोरदार ताली हो जाए। मनुष्य लीला कर रहा है, मनुष्य लीला कर रहा है। जानबूझ के पूछना ये मानव का काम है, स्वभाव है। अब पूछत हे, भगवान कथे, तोर लीला चलत ददा, मैं जाके बीच में मोटरसाइकिल के चाबी मांगहूं, त लीला गड़बड़ा जाही। मान ले जाए, तुंहर गांव लीला होथे कि नहीं होय? रामलीला नहीं होय? तुंहर गांव नहीं होय? हाँ, पहिली होवत रहिस, अब तो मंदहा रोगहा मन के सेती बंद होय। पहिली त लीला देखन भइया, खतरा लीला गो। हमन तो आज 4 बजे बोरा दसा के बइठे रहन, स्कूल ले आन बोरा दसा। अब भारी देखइया का 4 बजे के लीला देखबो कहिके। ना दीदी, अउ लीला ह एक बार सूझ जाए। ना गो काका, हैं? लीला ह एक बार सूझ जान कि नहीं? हाँ, पहिली के लीला भगवान कसम राम याने राम। गैस देखे हो बेटी, गैस, गैस के अंजोर में चकमिक चकमिक रावण निकले नहीं। ये अतका बड़ बड़ लइका मन ना रावण के ठउर में नहीं रहितिस। ला, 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 अइसे किथे नहीं। मैं लंकेश हूँ। सुने रे, अब के मन रावण ला नहीं डर्रावय। पहिली के मन रावण, अउ रावण निकले, लीला दिखे नहीं बेटी। रामलीला होथे कि नहीं होय? नहीं होय ना, पहिली होवत रहिसे, वो रामलीला हे, है ना? ये भगवान का के लीला करत हे? राम अपन नर के लीला करत हे। हैं, कोई गांव में लीला होवत बेटी, सामने वाला जानत हे तोर मोटरसाइकिल के चाबी ल धरे, अउ पाठ करे बर निकले, अउ वो बने हे राम, त तें हा स्टेज में चढ़ के दे चाबी ल मांग देबे का? दे त मंगलू चाबी ल कहि देबे का? वो मंगलू नो हे, वो राम हे। नहीं उतरही त वो मंगलू हे। तब तक वो राम हे, त वो डिस्टर्ब क्यों करे? शंकर जी दुरिहा ले पाँव परत, एती ल देख काकी, वाह! जय सच्चिदानंद, जय जग पावन। हे सच्चिदानंद भगवान कहिके शंकर जी उलंड गे उबड़ी, सती कथे मर गेंव भाई, मर गेंव। ते काबर अतेकन पिए होबे गांजा माला? ते काबर पिए हस वो? वो उहाँ उंडिस हे, ते इहाँ लइका मन ला देख के उंडत हस दाई। उहाँ वो पाँव परिस हे, ते इहाँ पाँव परत हस। भगवान हे सती, भगवान होही। लइका मन के पाँव परत हस तेहा। भगवान हे वो दुनिया के भार ला नहीं, भगवान होतिस त अपन बाई ल खोजतिस। शंकर जी कथे, गा रे सती, तोर मति उल्टा हो गे, मतलब एमा भगवान लीला करत हे, लीला करत हे। होइहै वही जो राम रचि राखा, अउ को करि तर्क बढ़ावहुँ शाखा। वही होगा जिसे राम ने रचा है। बोल सियावर रामचंद्र की जय। चलो, दोनों हाथ उठाए बेटी, हर हर महादेव। बोलो शंकर भगवान की जय। आज की आनंद।